ऐसे टाइप। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली व्लॉग में आप सबके स्वागत है। और देखो, आज 16 जून है संगवारी हो, और सुबह के 10:45 हो गए हैं, मतलब 5 मिनट बचे 11 बजे बर। और ये मन देखो नौटंकी करत हे। ए, इधर देखा तो हमर भगवान ला कैसे करत हे। ए, नहीं करते बेटी, इधर आ। चलो बोलो जय जोहार, बोलो। जय जोहार, जय जोहार। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। जय जोहार बोल पहले। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। यहाँ तो मोबाइल ला झांकत हे, ऐसे करके झांकत रहिसे। इधर आ, आ तू भी बोल दे, बुआ, ए बुआ, बुआ बोल दे। Hello, hello, hello. चलो बताओ क्या क्या खाए हो, बता दो इसमें। चीला, पोहा और? और चटनी। तू क्या खाए बाबू? पोहा। ए, हिमांशी, तू क्या खाई? क्या खाई बेटी तू? क्या खाई है? क्या खाई बता? आवाज नहीं दे। छोड़ दे, छोड़ दे बेटी, छोड़ दे। एमन सुबह से बहुत बार हो गए घूम फिर के जात आत। और ये देखो, एक झन हा हमर पूजा वाले जगह ला पूरा तहस नहस करत हे हमर भगवान ला। तो देखो, ये पूजा फर्स्ट करने वाली हरे लगत हे। ए, खिड़की नहीं खोलते। और इमन के चक्कर में अभी तक मैं हा खाए तो हूँ, लेकिन मोर खाना पच के ऊपर नीचे आए के चक्कर में एकर मन के घेरी भेरी आना। अपन बनात हे, ओकर बाद फिर लइका धर के आत, त लइका लाए बर जाए लगत हे मोला। और ये देखो, पूरा तमाशा करत हे यार। नो, तो बाद में मैं थोड़ा देखो कैसे करत हो मन दोनों नौटंकियाँ। ए बाबू, इधर, इधर, ऊपर, ऊपर। हाय बोलो, हाय। संगवारी हो, देखो शाम हो चुके हे, शाम के बज चुके हे, 5 बज के 48 मिनट हो गए हे। और मैं अभी कंघी वंघी नहीं करे हूँ, देखो कंघी नहीं करे हूँ, बस ऐसे पाउडर लगा ले हूँ बस। अब बोरोप्लस लगा हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, चलो मैं बाद में मिलता हूँ, मैं लाइव आहूँ अभी, तो मैं अपन से बाद में मिलता हूँ, लाइव आए के बाद मतलब, ठीक, लाइव आहूँ ओकर बाद मिलूँ अपन से, ठीक। तो संगवारी हो, रात के 7:45 बज चुके हे और मैं किचन में बैठे हूँ और बहुत रात के वो होथे ना, कुनकुट्टी ऐसा कुछ बोलथे, जो एकदम आवाज़ आथे रात में, वैसे टाइप थोड़ा थोड़ा लगथे मोला। पता नहीं, इधर से एकदम आवाज़ आथे। और संगवारी हो, मैं लाइव आए रहूँ, त ज़्यादा झन लाइव में ऐड नहीं होइसे, तो लाइव ऑफ करे रहूँ और मिलहूँ के रहूँ ना आप मन से, तो नहीं मिले हो संगवारी हो, त मैं हा वीडियो ही नहीं बनाऊँ, उतना बनी वैसे। त संगवारी हो, जितना झन आप मन देखत हो ना, लाइक, शेयर एंड सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। त फ्रिज हे और बोले के मन नहीं करत हे, मतलब ना, यहाँ इतना गर्मी ना, तो बहुत ज़्यादा दिक्कत लगत हे। मैं अब थोड़ा देर में खाना खाऊँ, खाना पसाऊँ, खाना खाऊँ, ओकर बाद सीधा ऊपर में सोहूँ। ऊपर में जाके, काबर सोए, नीचे में नहीं सोना मन तो, तो ऊपर में जाहूँ। मम्मी कहीं गे मीटिंग से, मतलब समाज वाली मीटिंग होथे, मतलब तो हमर समाज में मीटिंग होथे, तो पहले मम्मी ह गे हवे, तब मैं ओकर बाद तक मैं खा पी के रेडी रहूँ। मतलब मोला खाए में ज़्यादा टाइम लग जाथे ना, ओमन खा डालथे ना, तो ओकर वजह से ना मैं खा वा के रहूँ और फिर सोहूँ, सोए बर ऊपर जाऊँ, काबर आज मैं दोपहर में सोए नहीं हूँ संगवारी हो, तो मैं सोहूँ। और बस आज के वीडियो इतने दोस्तों, और आप मन ला तो बोल चुके हूँ कि लाइक, कमेंट, शेयर एंड सब्सक्राइब जरूर करो, त पक्का याद से कर दो संगवारी हो। तो ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट।